मुख्यमंत्री विष्णुदेव साय, उप मुख्यमंत्री विजय शर्मा, प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव ह आज नई दिल्ली में भारतीय जनता पार्टी के केंद्रीय चुनाव समिति के बैठक में शामिल होए बर नई दिल्ली रवाना होइन। विमानतल में पत्रकार मन से चर्चा करत प्रदेश भाजपा अध्यक्ष किरण देव ह बताइन कि पाछू 2 से 3 महीना म राज्य सरकार ह लोकसभा चुनाव के पहिली जतका भी वादा करे गे रहिस हे, ओला पूरा करे बर कोनो कसर नइ छोड़े हे। संगे संग मोदी के गारंटी ला पूरा करे बर भी राज्य सरकार के कैबिनेट के बैठक म लगातार फैसला करे जात हे। उनकर कहना रहिस हे कि विकसित भारत अभियान के तहत छत्तीसगढ़ ला भी एक विकसित राज्य के रूप में स्थापित करे बर प्रधानमंत्री ह खास तौर से चिंता करत हें। एक सामरिक विषय, जो संगठनात्मक विषयों को लेकर और आगे लोकसभा की दृष्टि से किस तरीके से हमारी कार्य योजना होगी, किस तरीके से हमारे कार्यक्रम तय होने, उनका क्रियान्वयन हमारे नीचे स्तर तक कैसा हो रहा है, और स्वाभाविक रूप से मार्गदर्शन आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष जी का, वरिष्ठ नेताओं का हम सभी को प्राप्त होगा और इसीलिए दिल्ली की बैठक में हम जा रहे हैं। उनकर कहना रहिस हे कि अवइया लोकसभा चुनाव बर पार्टी के वरिष्ठ नेता मन के नई दिल्ली में बैठक होना हे। एमा पार्टी के रणनीति और जनता के विश्वास में कैसे खरा उतरे के प्रयास करे जाए, एकरे ऊपर चर्चा होए के संभावना हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।